तब भाई लोग और उनकर बहन लोग कैसन पानी आप सब। तो आज लेके आ गए पानी हम विक्की कौशल के नया फिल्म के टीजर जेकर नाम बा छावा। मराठा योद्धा के रूप में दुश्मन के रौदत विक्की कौशल नजर आ रहल बाड़े। के कही भाई लोग कि एक महीना पहले ही तौबा तौबा गाना पे सबके नचावत रहले आए में योद्धा वाला लोग भाई साहब एकदम कहर। बैड न्यूज के बाद अब विक्की कौशल अपन आवे वाली फिल्म छावा के लेके चर्चा में बाड़े। कुछ दिन पहले स्त्री 2 के साथ फिल्म के टीजर रिलीज कर दिया गई है, जो अब आखिरकार हमने के यूट्यूब चैनल पे देखे के मिला था। इनमें विक्की कौशल एक योद्धा के रूप में नजर आ रहा बाड़े। ए फिल्म के टीजर रिलीज करे के साथे साथे मेकर्स विक्की कौशल के फैंस के एगो और जबरदस्त सरप्राइज दिले बाड़े। मेकर्स ना सिर्फ टीजर जारी कैले बाड़े बल्कि फिल्म के रिलीज डेट भी ऐलान कर दिले बाड़े। छावा के टीजर जारी करत बतावल गया कि फिल्म 6 दिसंबर को इसी साल इस सिनेमा घर में देखे के मिली। लेकिन का कहल जाओ भाई, 6 दिसंबर तो हम लोग की यादें हुई कि पैन इंडिया हीरो पुष्पा झुकेगा नहीं साला आवता। फिर ये बॉलीवुड के का कहल जाओ, ये लोग के खाली कलेसे करे के मन बा। 15 अगस्त के महाकलेश को के लोग के मन ना भरल कि फिर अब 6 दिसंबर के भी कलेश करी लो। चलो उसे कोनो बात नहीं, क्या हम अपनी टॉपिक पे आवल जाए। टीजर में विक्की कौशल, रश्मिका मंदाना, अक्षर खन्ना मुख्य भूमिका में बाने, जेकरा के छत्रपति शिवाजी महाराज और उनकर बेटा संभाजी महाराज के विरासत के देखावल गइल बा। टीजर में वीरता विरासत के विषय पर जोर दिहल गइल बा। छत्रपति शिवाजी महाराज के शेर के रूप में सम्मानित कइल गइल बा, जे वीरता नेतृत्व के प्रतीक हमें। उनकर विरासत उनकरा के स्थायी विचार और मूल्यों के माध्यम से और पीढ़ी के प्रेरित करेला। शिवाजी महाराज के पहचान एगो शेर के रूप में शक्ति या धैर्य के प्रतीक बा, जे नेतृत्व और शासन के प्रशासन के लायक गुण माने जाला। ये प्रतीक भारतीय इतिहास के बहुत महत्वपूर्ण बा भाई लोग। शिवाजी महाराज के विरासत के प्रभावी में देखे के मिलेला कि कैसे समकालीन नेता विचारक लोगों के प्रेरित करेले। उनकर विचार साहस और रणनीति सोच के बढ़ावा देला। शिवाजी महाराज के प्रति सम्मान उनकर बेटा संभाजी महाराज ले भी फैलल बा, जे अपन पिता के मिशन के आगे बढ़ावेला। ये ऐतिहासिक कथाओं में पारंपरिक विरासत के महत्व के दिखावल गइल बा। छत्रपति शिवाजी महाराज के शेर के रूप में पूजल जाला, जे वीरता नेतृत्व के प्रति हुए। उनकर विरासत आजू उनकर स्थायी विचार मूल्यों के माध्यम से और पीढ़ी के प्रेरित कर रहल बा। विक्की कौशल योद्धा बन के हजारों सिपाही के अकेले लड़त नजर आ रहल बाड़न। टीजर शेयर करत विक्की अपनी इंस्टाग्राम प्रोफाइल पे लिख लें, स्वराज के रक्षक, धर्म के रक्षक, छावा एगो साहसी योद्धा के महाकाव्य के गाथा। टीजर जारी बा। ऐसे पहले फिल्म के पोस्टर शेयर कल गए रहे, जौना के साथ कैप्शन में विक्की कौशल लिखले रहे, ना झुकेगा झंडा, अखंड अजय एगो साम्राज्य के चुनौती देवे के साहस। एकदम भाई साहब पुष्पम आ जाता जब देखला एक बार, लगा था एकदम हमने के जौन रोमुआ बा एकदम खड़ा हो जाता। टीजर के शुरुआत एगो नदी के किनारे बनल किला के बाहर चल रहा एगो भयंकर युद्ध के दृश्य। एक बाद विक्की के युद्ध कवच पहिर के घोड़ा पर सवार होकर लड़ाई कर देखावल गई। इस दौरान बैकग्राउंड में एगो आवाज आवेला, हम छत्रपति शिवाजी महाराज के सिंह कहे आ छावा के शेर के बच्चा से ही गूंज उठल बा। आगे के दृश्य में विक्की दुश्मन के एगो विशाल सेना के लड़त देखावल गइल बा। टीजर में अक्षर खन्ना के भी लुक भाई साहब एक नंबर, पहचान ना पैबलो तो हम लोग, इतना गजब के में इनका रोल बा। जे फिल्म औरंगजेब के भूमिका निभौले पड़न। टीजर के अंत में विक्की के छत्रपति संभाजी महाराज के रूप में एगो सिंहासन पर भव्य रूप में बैठा के देखावल गइल बा। ऐसा लागता कि भाई साहब वो एकदम छत्रपति शिवाजी महाराज एकदम दाढ़ी बढ़ा के, मोछ बढ़ा के, दाढ़ी एकदम अपनी सिंहासन पे बैठल बड़े। कर विजेता संगीतकार यार रहमान जी एकरा के जौन बैकग्राउंड म्यूजिक दिहले बाड़े। विक्की कौशल, अक्षय खन्ना और रश्मिका मंदाना के अलावा फिल्म में आशुतोष राणा, उस शायर के महाकाव्य लिखे वाला आशुतोष राणा, दिव्या दत्ता, सुनील शेट्टी भी अहम भूमिका में नजर आई हैं। तो जाएं आप सब और एक बार टीजर जरूर देखी। फिर मिलल जाइए एगो नया वीडियो में। प्रणाम।